अब ई मौसम हमन निकलना है, अब तू खा। ए मौसम बतात हवय, आज 1 बजे के फोन लगाए हा, आत हवय, 5 बजे आत हे संगवारी हो। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। 5-6 घंटा मेकअप लगिस हे, तब अत्ता अच्छा मेकअप होइस हे खुद के तारीफ। अच्छा, ठीक, ठीक। हाँ। लेकिन तोला मेकअप के जरूरत नहीं रहिस हे। हाँ, वो बात तो सही है। हाँ, महूँ थका था। तिरछी नजरिया तोर तीर मारे दिल मा, कभू तो पटबे रानी कतको मुश्किल मा। बस, बस, पटने वाला है, पटा ले, हाँ। ये बड़ी अच्छी बात कही आप। ये दे, ये दे, हाथ मुझ के सामने। दूर, दूर। डोली, कैसे लगिस? बढ़िया लगिस संगवारी हो। इसने मूवी देखान में मोर आंखें कमजोर हो गए हे, डबल बैटरी लग गए हे। त देखा संगवारी, मैं निकल चुके हैं घर ले। संगवारी, पानी गिरत समय रुकत नहीं है। देखा कतका स्पीड में हवा। अब मैं सीधा आप मन डोली घा रुक के बोलिहा, अउ आप मन सफर के मजा लेवा। अब पहले अपन चैनल सब्सक्राइब करा, सब्सक्राइब करा, चल, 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 करा, करा, करा। हाँ, जल्दी चला। अब चला गाना सुना, एक ठे गाना लगा था। ਇੱਕ ਖੂਨ ਯਾਰ ਦਾ ਤੇ ਦੂਜਾ ਕੀਤਾ ਪਿਆਰ ਦਾ, ਵੇ ਲੋਕੀ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਬੇਵਫਾ ਵੇ ਮਿਰਜ਼ਿਆ। कैसे लगिस गाना, कमेंट में बता, कमेंट में। चल, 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 बने रहा, गो, गो, चल, ध्यान दो। त संगवारी हो देख सकत हा दादा, पूरा बाल ला कटाए हे, 300 के लगिस संगवारी, 300 के 3 घंटा। अउ देखे अभी पूरा पानी गिरत हे, इसमें रुके नहीं। अब पूरा मौसम एक आप मन ल देखात, मौसम देखात रहा ना। क्या मौसम आया है। अब ई मौसम हमन निकलना है, अब रुका। ए मौसम बतात हवय, आज 1 बजे के फोन लगाए हा, आत हवय, 5 बजे आत हे संगवारी हो। अति लेट करो यार। वो तो 3 घंटा में चुंदी उंदी वो पूरा वो देखा, कतका स्मार्ट लिखत मंगू बड़ा। कतका स्मार्ट दिखत हूँ, कहा दी। अब पानी गिरत में जाना है, नहीं गिरा, चल निकली कहत मैं तो। निकली कहत हे संगवारी हो, मैं जूता पहिना है, जूता भींज गया ना एक दाना, तो का ना, चुंदी भींज गया। हाँ। रिमझिम पानी गिरा दे बरसा रानी, दुआना मत गिरा बस। चल आबो। चला। संगवारी हो, फिलहाल 2 घंटा के बाद पानी छोड़िस हवय, अउ अभी 6:30 हो गए संगवारी हो, अब निकलबो। ई अति लेट करथे संगवारी हो, एकरे चलते सरासर हमन ला ना पानी में रुके पड़िस हवय, अब सीधा जाबो। बाबा, ले जात हन त है। हाँ, बढ़िया जाबे कती। त लेवा संगवारी हो, बने रहिहा, जात हन। संगवारी हो, देख सकत ह, हमर गांव के गली पूरा चिखला के मारे भरे हे। पानी सिटिर सिटिर, पानी सिटिर सिटिर, पानी सिटिर सिटिर, पानी। त संगवारी हो, जात रहेन ना, त हमन के ना एक जगह चिखला में पूरा गोड़ भींज गे संगवारी हो, मतलब पूरा चिखला चिखला हो गे। ये दे, क्या है ये दे? अब मौसम भी देख सकत हा आप मन, पूरा ये दे। अउ डोली धान के कटोरा म राज एपी राजा, चलही नइ इहाँ तोर यूरिया। टूरी ए पगली ओ अंतागढ़ के, महूँ ह जगदलपुरिया। पियों नी दारू कभू मेंहा टूरा भोकलो। हे लुकु लुकु, त संगवारी हो, आप मन ला मैं कहे रहें ना ब्यूटी पार्लर आए के, मैं ब्यूटी पार्लर आए, देख सकत हो। पहली जैसे हमन डोली लेके आए रहेन, त डोली एकदम चिन्हौनी में तसने मतलब हवय। बाकी शक्ति के संगवारी हो देखत कतका बड़े मतलब है, कई ऊपर में हम हैं। मैं एती ले मतलब कई ऊपर में नहीं दिखत हे, अउ एती के हमन सब तैयार व्यार होथे। बाकी आप मन ला मैं ह देखूँ, हाँ, मैं दिखा आप मन ला। अउ ब्यूटी पार्लर जाए के तो बहुत शौक रहिस हे, लेकिन हम टूरा लायक के ब्यूटी पार्लर नहीं खुले, एको ब्यूटी पार्लर खुले नहीं टूरा वाला, बस लड़की मन के खुले का। संगवारी तो बस बने रहा अपन आगे। यह ख्वाब है, यह जश्न है, यह महफिल है जवां। अरे दादा, तै कोन सा चिन्हौनी पात हव? एक नाम बता, मैं थोड़ा सा। प्रियंका सरकार है। अच्छा, वही वाला वीडियो वाली। तिहा कहाँ है सगा? मेकअप शूट में आ रहे हैं ना। ता कतना से कतना घंटा में मेकअप चलिस, बताए तो थोड़ा सा। 5-6 घंटा मेकअप लगिस हे, तब अत्ता अच्छा मेकअप होइस हे खुद के तारीफ। अच्छा, ठीक, ठीक। हाँ। लेकिन तोला मेकअप के जरूरत नहीं रहिस हे। हाँ, वो बात तो सही है। हाँ, महूँ थका था। डोली आ ना, तहूँ तैयार मत हो। हाँ, नहीं, 5 घंटा लगही, ओती जाना है हमन ला। हाँ, आ जा। तो वीडियो वीडियो बनाबो? बनाओ, बनाओ। देखते हो क्या, दादा? बता, कैसे लगत हे? एकदम मस्त। चिन्हाथस कि? चिन्हाथों। चिन्हाथों का तोला, कैसे नहीं चिन्हूँ? पान में पुदीना देखा, नाच गाना गीना देखा, चिकनी चमेली देखी, चिकना कमीना देखा, सामने जिधर होके ठीक किया तो। हे भगवान, बोलना पड़ेगा यार मेरे को। अब मैं सो रहा हूँ, जरूरत पड़े तो भी मुझे मत उठाना। Good night. मीठा और मिर्ची डाल दे। तो संगवारी हो, हमन देख सकत जांजगीर पहुंच चुके हवन अउ राठौर जी मिले हवन। अवे दे, अउ भूख लगा त जा खाबो, फिर ओकर बाद में चलबो हमन राठौर जी के घर में। नहीं हो, ओकर बाद फिर कल के प्लान रहे, अपन बने रहा पूरा, तो समझ आही का होथे, का नहीं होथे ला। कछु बोलबे डोली? कछु कल बने रही, कदे रहना? बने रहा, लाइट आथे त दाना हिला। हे, लुकु लुकु। तो संगवारी हो, हमन आ गे हन जांजगीर। अउ संगवारी हो, अभी हमन कहाँ जाबो? दे गाड़ी में जाबो, दे गाड़ी में। ए दे, ए गाड़ी में जाबो, हमन कहाँ जाबो? हमन फिल्म देखे जाबो, जांजगीर ला घूमबो। अउ डोली वहाँ तैयार होथे अंदर में। तो चला, आप मन ला मैं दिखात हन, डोली का क्रीम लगा के गोरिया तोला दिखात हन। ये देख तो दादा, का क्रीम लगा के गोरिया हे, बता, सब पूछत हे। मैं? ये का हे? ये फाउंडेशन। मतलब त कारी सी लगा गोरिया हे कदे। हाँ। संगवारी हो, एला भात साग खवात हन, काबर कि एला उहाँ कछु नहीं खवाना है। अरे खाओ ना दबा के। पेट पेट ले खा दादा, ठीक है? देखो, हाँ। भात नहीं फेंके यार। का गाना गात है घऊ? उसने हाल गोरी हो गे मोरे। ना, ना, ना रे, ना, ना, ना रे। क्या दर्द है तेरी आवाज में छोरे। त जाबो अब? जाबो। चला तहूँ आगा। तहूँ चला। ले घस। त घरे म टीवी देख लेबे ता। चला हो। ਓ ਗੱਡੀਆਂ ਉੱਚੀਆਂ ਰੱਖੀਆਂ, ਓ ਨਾ ਰਵੋ ਜੱਟ ਦੇ ਪਿੱਛਿਆਂ, ਪਰ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਬਾਹਲੀ ਜੱਚਦੀ। ਲੱਕ ਤੇ ਗੁੱਚੀ ਦਾ ਬੈਲਟ ਤੂੰ ਪਾਇਆ, ਜੱਟਾਂ ਨੇ ਕੁੜਤਾ ਨਵਾਂ ਸਵਾਇਆ ਵੇ ਅਲੱਗ। At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kinda funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? त डोली बता, मतलब का फिल्म देखे हस? सरई मूवी देखे हन संगवारी हो हमन। अउ देखत हन सरई ह, सरई नियर हे कि डांग नियर हे तेला। बने रहा। हाँ। अभी चालू नहीं हो संगवारी हो, सब आज पब्लिक भरत हे का देवा। अउ बड़े बड़े एसी लगे हे नहीं हो। हाँ। अउ हमन साथ ही साथ वो मूवी वाला ला हमन ला thank you बोलना चाहिए कि आपके हम प्रमोशन करे आए हैं। ये बड़ी अच्छी बात कही आप। हाँ, बहुत बड़ी बात है, वाली अच्छी बात कही आपने। हाँ, लेकिन एक ठा यहाँ के खास बात बताऊँ, एसी मस्त लगाए लगाए, लेकिन सीट हो तक खास नहीं। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? क्या तकलीफ है इनको? ओ घर आजा परदेसी। आत हाँ, आत हाँ। कि तेरी मेरी एक जिंदड़ी। सूरा पालहूँ साले। अरे साले छछुंदर, मिथुन के अबे का चलत हे मेर? नवरंग, दीनू, का चलत हे मेर बे? अबे आनंद, चेता दे तोर दोस्त ला। अबे दोस्त के नाम का बेंगवा पालहूँ। अबे। मैं निकला ओ गड्डी लेके। बस बस, पटने वाला हे, पटा ले, हाँ। डोली, कैसे लगिस? बढ़िया लगिस संगवारी हो। इसने मूवी देखान में मोर आँखें कमजोर हो गए हे, डबल बैटरी लग गए हे। दादा, चश्मा लग गए हे डोली तोला। तो संगवारी हो, थोड़ा सा आँखी और सिर दर्द करे तो लगे चश्मा का देवा, बाकी देख सकत हा आप मन। ए वो मोर दिल के रानी, आजा मोर कहाँ हे, बता तो, कहाँ हे नोनी? ई हर भीमा तालाब दादा। रात के ज्यादा अच्छा दिखता, लाइट जलता। हाँ। चार रात, चार रात। हे, लुकु लुकु, त संगवारी हो, हरे बांधा तालाब कथे, बांधा तालाब। ए, भीमा तालाब का त माने भीमो तालाब, कछु तालाब रहा, लेकिन तालाब संगवारी हो, चार गड्ढा खनी त खनाए कहाथे ला। बिचित रहेगा वो, हाँ? चार गड्ढा। हाँ, ले मान। अउ मंदिर संदिर घला हे, ये देख सकत हे दे। अउ बोटिंग वोटिंग करे बर वो दे घला हे वो देवा। अउ ये जांजगीर संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे। आप मन यहाँ आए होइहा जांजगीर के मन देखत होइहा, तो सपोर्ट ऊपर बनाए रखा जांजगीर वाले मन, छत्तीसगढ़ वाले मन। अउ ये दे डोली देख सकत, चश्मा लगा हे।